समदिरकुनु जय सेवा, नन्ना मंगम विश्वमराव। नेंडु केस्लापुर नागोबना दर्शनतुन वायवल आता। मावोरु सिडाम अर्जु जातीय उपाध्यक्षुलु गोंड महासभा आने कोरंग दौलतराव, राजगोंड सेवा समिति गौरव अध्यक्षुलु आने कोरंग सीताराम कोयपुनम जिल्ला अध्यक्षुलु, श्यामराव उइका गोंडी भाषा साहित्यकार वासी इनके सूड़सेर मंतट इगे इदु ईटलिके रोपो नेंगवल। इंदल बेहे दिस्सेर मंता इंदक वायवल एंट्रेंस आंद इदु। इगे मेसरुरा इगे सत्यक मंता सूड़सेर मंतट इगे इत्तेके उंदी, रेंडु, मूंदु, नालुगु, सियु, सारु, एडु। एडु सत्यकु इगे मंता, अक्के नागोबाल मंता। क्लिक आते रेड बटन वांता। जय सेवा, इनके मेसरुरा तम्मन एडुगुर पड़ियु नेंडु बौर मच्चोतगा वायवल आता। सूड़सेर मंतट इगे वेले डगुर मावा पूस महानतगा, पूस महानता आमुसनगा पूजा मनंता। पूस महानतगा भारत देशमनगा बोरगिर मंदनिर मेसरुर इगे बेटिंग अनि तुम अनि बतलगिरे कार्यक्रमम इगे जरगंता। नेंडु तेलंगाना राष्ट्रमनगा भारत देशमनगा उंदी पेरसा डगुर जात्रा जरगंता। मावा आसके इदु नागोबना पूजा मनंता आमुसन नेटी। रागे भाई।